জয় মা কালী। আজ পবিত্র ফলহারিণী অমাবস্যার এই পুণ্যতিথিতে শ্রবণ করুন মা কালীর এই বিশেষ মন্ত্রটি। মনে করা হয়ে থাকে মনে ভক্তি, বিশ্বাস, শ্রদ্ধার সহিত এই মন্ত্র শ্রবণ করলে মা কালী ভক্তের সকল মনের ইচ্ছা পূরণ করে থাকেন, সকল শত্রু দমন করে থাকেন, সকল অশুভ শক্তি জীবন থেকে বিতাড়িত করেন স্বয়ং মা কালী। ভক্তবৃন্দ, মনে বিশ্বাস, ভক্তি, শ্রদ্ধার সহিত শ্রবণ করুন মা কালীর এই মহাশক্তিশালী মন্ত্র। এই পুণ্য লগ্নে একবার মা কালীর জয়গান করতে ভুলবেন না। যখনই সময় পাবেন মা কালীর এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি 10 মিনিট হলেও শ্রবণ করতে পারেন। এর ফলে মা কালীর বিশেষ কৃপা লাভ করতে পারবেন এবং সকল মনের ইচ্ছা দ্রুত পূরণ করবেন মা কালী স্বয়ং। ভক্তবৃন্দ, মনে ভক্তি, শ্রদ্ধা, বিশ্বাস সহকারে শ্রবণ করুন চোখ বন্ধ করে এই মহাশক্তিশালী মা কালীর মন্ত্র। জয় মা কালী। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম
কালিকায় নমঃ। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं
কালিকায় নমঃ। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्।
ক্রিম কালিকাयै নমঃ। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि
তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्।